तो नमस्कार जोहार सभे साथी सबके। साथी सब जैसे कि हम झारखंड सचिवालय झारखंड सीजीएल खातिर जे है पढ़े थी खोरठा, और खोरठा में जो हम इनके सिलेबस में दिल गया है खोरठा निबंध पढ़े के। काची पढ़े के? खोरठा निबंध पढ़े के है। और खोरठा निबंध में हम इनके काची पढ़े के डॉक्टर BN Ohdar द्वारा जो लिखल किताब है खोरठा के है ना निबंध के, ओकरा पढ़े के है। तो ओकर पढ़े से पहले हम जे देख लेबे अभी कि डॉक्टर BN Ohdar जे थी एकर जो है परिचय का है, लेखक परिचय जो है वह है, इसे हम इनके देखना जरूरी है। तो इस तरी से लेखक परिचय में देखा ही है कि एकर मोबाइल नंबर किताब सब में छापल मिला है। तो जन्म एकर भेल हलन 2 सितंबर है ना 1952 के। कब? 2 सितंबर 1952। और पता एकर है कहाँ का रहैया लगती, ग्राम चेटर, पोस्ट गोसा, जिला रामगढ़ है ना, झारखंड के जिला रामगढ़ जो है वो एक चेटर बस्ती है, गांव है, हुए की रहे वाला लाग थी। अगर एकर शैक्षणिक योग्यता के बात करिए तो ये विज्ञान में स्नातक कर लेल थी, मतलब ग्रेजुएट पास कर लेल थी है ना, ग्रेजुएशन पास कर लेल थी 1974 ईस्वी में साइंस से है ना, विज्ञान से। और फिर खोरठा भाषा में पीजी करल थी कब? 1986 में। फिर हिंदी से भी पीजी करल थी कब? 1994 में है ना, दो बारी पीजी के डिग्री ले ली थी। फिर पीएचडी खोरठा से करल थी है ना, और खोरठा में जो है पीएचडी में जो है कर शोध के विषय कहा है खोरठा के क्रिया रूपों का विश्लेषणात्मक अध्ययन। तो ये हम देख लिए एकर काची कितना पढ़ल लिखल थी सेटा। और एकर पुस्तक सब जो है प्रकाशित भेल है सेटा के अगर बात करिए तो कौन कौन पुस्तक भेल है? खोरठा निबंध है ना, खोरठा निबंध जे हम इनके पढ़े है 1990 में ही छाप लेल थी, मतलब प्रकाशित भेल है। और प्रकाशक के है जनजातीय भाषा अकादमी बिहार सरकार रांची। तो बिहार सरकार काहे लिखल रहा है? काहे कि उस समय जो है हम इनके झारखंड अलग नहीं भेल है, तखन जो हम इनके बिहारे जो है राज्य हलै है ने, से खातिर जो है बिहार देखे ले हम इनके मिला है ने, बिहार है ने। फिर अगर बात करिए आगे तो अनुदितांजलि है ने, अनुदितांजलि दुष्यंत कुमार और बहादुर शाह जफर के गजलों का जो है खोरठा में ही क्या कर ले थे, अनुवाद कर ले थे 2006 ईस्वी में। फिर क्या कर ले थी खोरठा भाषा साहित्य एवं साहित्य जो है उद्भव एवं विकास कैसे भेल खोरठा भाषा के, ओकर जो है रचना कर ले थी, लिख ले थी। तो प्रथम संस्करण जो है आयल है 2007 में, द्वितीय संस्करण 2002 में और तृतीय संस्करण जो है 2017 में। और भाषा संस्कृति पर 3 दर्जन से अधिक लेख जो है विभिन्न पत्र पत्रिका में एकर प्रकाशित भेल है 1983 से अब तक है ना, अभी तक जो है छपते आयल है दर्जनों। और अभी बात करिए कि एकर जो है आवे वाला और कौन कौन किताब जो है शीघ्र प्रकाशित भेतै तो पूर्वाग झोंका है ना, खोरठा कहानी संग्रह लागे, खोरठा लोक साहित्य है ना, the culture heritage of Jharkhand है ना, और फिर पूर्वाग झोंका और बतास दूत, ये सब प्रकाशित नखे भेल, अभी प्रकाशित होते है ना। खोरठा काब लगे बतास दूत। और संपादन के काम कर लेल थी, प्रधान संपादक हलती कहाँ के, त्रैमासिक पत्रिका करील के जो है ये संपादक हकथी प्रधान है ना, जो 3 महीना में एक बार छप निकला है करील, ओकर प्रबंध संपादक हकथी कहाँ के, त्रैमासिक पत्रिका तितकी के। और फिर मुख्य संपादक लगती झारखंड संदेश हिंदी साप्ताहिक जो आवा है ओकर। आगे बात करिए तो पदाधिकारी है ना, कहाँ कहाँ एकरा जे नियुक्त करल गेल हलन पदाधिकारी के रूप में, तो निदेशक ही हलथी कहाँ के, खोरठा भाषा साहित्य संस्कृति अकादमी रामगढ़, पूर्व सदस्य हलथी जनजातीय भाषा अकादमी बिहार सरकार में है ना, और अभी अध्यक्ष हथी खोरठा साहित्य संस्कृति परिषद के। सम्मान एकरा मिलल है, उपलब्धि मिलल है खोरठा रत्न 1990 ईस्वी में खोरठा रत्न, और श्रीनिवास पानोरी सम्मान जो है 2017 में मिलल है। जवाहरलाल नेहरू फेलोशिप है ना, शोध कार्य के लिए एकरा मिलल गेल है कब, 1995 से 2000 ईस्वी के बीच में, मैनेजमेंट इन डेवलपमेंट है ना फेलोशिप, तो ई मिलल है। फिर संप्रति का है कि गेस्ट फैकल्टी के रूप में जो है विनोबा भावे विश्वविद्यालय में ही पढ़ल थी। फिर पूर्व प्राध्यापक स्नातकोत्तर है ना जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग, रांची विश्वविद्यालय में जे है कहल थी पहले टीचिंग कर थी, है ने, मतलब कि वहाँ के कहल थी प्रोफेसर हल थी। कहाँ? रांची विश्वविद्यालय के प्रोफेसर, है ना। ये याद रखिए, अभी रिटायर हो गए थी। तो इस तरह से एक बारे में देख लियन। अब चला पढ़ाइए हमीन ओकर बारे में जे हमीन के पढ़े है ई खोरठा निबंध में, है ने। तो देखिए कि कौन कौन खोरठा निबंध हमीन के पढ़े है और का है। से आज हमीन तो सबसे पहले शुरू करबै कि सबटा चला है ने। कौन चीज पढ़बै पहले कि सबटा चला है। चला आज देख लीजिए कि सबटा चला है में का निबंध लिखले थी खोरठा भाषा में। तो बात करिए सबटा चला है ने। सबटा चला है मतलब सब कुछ चला है, ये दुनिया में जो है सब कुछ चला है। तेकर में का बतैले थी कि जी हाँ सब टॉय चला है, सब कुछ चला है ने। हम चला हूँ, है ने, हम चला हूँ मतलब कि हमू चला हिए, वो चला है और तहूँ चला है ने। हाँ इतना फर्क है कि कोई काम चले है, कोई बेसी चला है ने, कोई कम चला है ने। कोई अगर चले थे तो कम चला है ने, और कोई जो है कहा हुआ है बेसी चला है, ज़्यादा चला है। कोई करे करे चला है मतलब कि धीरे धीरे चला है, करे करे मतलब धीरे धीरे चला है, करे करे। और कोई रदबदाय के चला है, रदबदाय मतलब कि बहुत तेज चला है ने, मकीन चला है जरूर, है ने। यदि कोई ना चले तो ओकर चलते कैसे, अगर कोई चीज़ ना चलते तो ओकर जो है ई दुनिया में, इस समाज में जो है चलते कैसे, मतलब कि ओकर वैल्यू कैसे रहते है ने। पर बात यहाँ दिगर है कि ककरो बैठले बैठल चला है और ककरो तो अपन जांगर ढहियलो कोनो रकम चले भर है ने, चल भर है। मतलब कि कहले कि एकर में सबसे बड़ा बात दिगर के मतलब कहले, दिगर के मतलब हले बड़ा, है ने। तो एकर में सबसे बड़ा बात ये है कि ककरो जो है बैठले बैठले चला है ने, ज़्यादा काम धंधा वो ना करे है। ककरो ककरो जो है पूरा जांगरा जो है ढहियालू जा है, मतलब कि पूरा ओकर जो है शरीर कमजोर है जा है, काम करते करते थक जा है, तकरो जो है ओकर जो है कोनो तरी जो है सिर्फ चला है काम चलावे भर, है ने। फिर आगे का कहा थी कि केओ केकरो चलाए ना दे है ने। एकरा तनी ऊपर कर ले। तो एकर में का कहा थी कि केओ जो है कोई जो है, केओ के मतलब कोई केकरो चलाए ना दे है ने। सबके आपन आपन और आपन तरीका से चले हुआ है। सजीव चला है, निर्जीव चला है, मने एक सब टाय चला है, जितना ही दुनिया में सब कुछ चला है ने। तो हिन पूछबे कि सजीव तो चलबे कर है ने, निर्जीव की रकम चला है भला, है ने। तो हिन आप पूछबा है ने, एक लिखत हती अपन निबंधवा में कि सब कुछ तो चला है लेकिन ये सजीव तो जाना ही एक चला है, हाथी घोड़ा है ने सब कुछ चला थी, लेकिन आदमी चला थी, कुकुर चला है, सब चला थी, लेकिन जो है निर्जीव जो है कातरी चला है। पत्थर के कभी चलते देख ले ना, ईटा तो जरूर पूछबक से ये बात कहते थी, है ने। तो कहते थे कि पर जनाब निर्जीव चला है और 100% चला है, 100% जो है चला है निर्जीव भी, से ये बात कहते थी के हम इनके ओहदार जी। जखन हड़ताली या प्रदर्शन करवैया गुलीन कोनो रकम काबू में ना आवा है तखन देखबे लाठी की रकम चला है ने। या फिर प्रदर्शन करवैया गुलीन बैठे ले ईटा और पखन की रकम चला है ने। बैठे न खे बाठे, मतलब कि कोई हड़ताल कर रहा है, प्रदर्शन कर रहा है, तो ओखिन के काबू करे खातिर पुलिस सब का चलावत थी, लाठी चलावत थी, है ने। और फिर जे प्रदर्शन करत रहा थी सेटिन बाठे से का चला है, ईटा और पखल भी चला है ने, ओको सब जे ईटा पखल चलावत थी। तो इस तरह से बात करे थी कि निर्जीव चीज भी चला है। तो फिर आगे का थी कि लाए हिया एगो बखेड़ा चली गेलक नी। बखेड़ा मतलब कि विवाद है ने, बखेड़ा मतलब विवाद। आप कहते लाए अब हिया तो एगो विवादो चल गलो नी, है ने। हिंदी बच के गेले कहबे लाठी चलती है ने। अगर हिंदी में बात करबे हमीन तो कहल जीते कि लाठी जो है चलती है। तो हिन पूछबे कि चलता क्यों नहीं है ने, लाठी जो है ये चलती क्या है गेले, चलता काहे नहीं भेले। मान लेली क्रिया के रूप कर्ता के लिंग के अनुजाय हवे है ने। यहाँ बोलल गेल है कि व्याकरण के अनुसार अगर मान लेलिए कि जे कर्ता क्रिया के जो रूप है वो कर्ता के अनुसार जो है चला है, कर्ता जे लिंग के हते से तरी चला है। मकिन ई लाठी के कौन लिंग भेलक है ने, लेकिन यह पूछा था कि लाठी जो है अगर कौन लिंग भेलै, तो हिन कहबे कि लाठी तो स्त्रीलिंग है के है ने, तो हिन कहबे कि लाठी का लागे स्त्रीलिंग लागे, ऐसा व्याकरणे कहल गेल है ने। पर हम पूछा योन कि आखिर व्याकरण बनवैया गुलीन लाठी के लिंग निर्धारण की देख के कर लेती है ने, का देख के जो है लाठी के लिंग निर्धारण कर लेती कि लाठी के छुआ पुता है वो पारे। हाँ ये बात सही है कि ध्वन्यात्मकता के आधार व्याकरण लिखवैया गुलीन कुछ निर्जीव गुला के जो है पुलिंग are कुछ के स्त्रीलिंग माइन के चले थी है ना, यह चलाए देला है ना। मतलब कि सुने के अनुसार जे त्रियोखिन के ध्वनि जो है हम इनके कान में पड़ा है, ध्वनात्मक मतलब कि वह है कि जे त्री सुनाई पड़ा है से त्री जो है का कर लेती निर्जीव सबके जो है पुलिंग और स्त्रीलिंग में बांट दिले थी है ना। तब आगे का कहती तक मान के चलाए देला तखने से चल रहा है ना। तक ये जो थी कि कुछ के स्त्रीलिंग मान के चला दिल थी और कुछ के पुलिंग मान के चला दिल थी, तखने जो है ये सब जो है चल रहा है। मानुषक समाजे नियम चला है ना, मानुष के समाज जो है ओकर में बहुत तरह के नियम कानून चला है ना। और की ले कि समाज के देश के दुनिया के चलवे ले नियम कानून के चलावे आय दरकार भय जाहे, आय मतलब कि आज है ना, आज जो है दुनिया में जो है चले खातिर जो है नियम कानून के भी जरूरी पड़ जाए, से खातिर जो है यहाँ बतावे थी है ना। आज है तो दुनिया मैंने पृथ्वी आपने ही चला है ना, ऐसी थोड़ी यहाँ का लिखल है ऐसी आज है ना, ऐसी तो दुनिया है माने पृथ्वी, मतलब दुनिया जब पृथ्वी हम कह ये से जे का चला है आपने ही चला है, एकरा कोई चलावे वाला ना रह जाना ये कि जे का करे है अपन धुर एक्सिस पर जकरा कहती अक्ष पर जो है वो घूरा है और दिन रात हवा है और फिर घूरते घूरते वो सन के एक चक्कर जो है इस तरह से लगाए दे है, तो इस तरह से वो चला है आपने ही चला है, कोई ओकरा चलावा ना है से यहाँ कहे थी। फिर आगे का कहती कि भले ही पृथ्वी के चले के बाद कहला पर गैलीलियो के फांसी चढ़े पड़ल है ने, भले ही गैलीलियो जे पहली बार कहले हलै कि पृथ्वी का करे है चला है घूरा है, से खातिर ओकरा जो है कहाँ चढ़े पड़ गए फांसी चढ़े पड़ गए। मकिन गैलीलियो के फांसी दे देला से पृथ्वी चले टा बंद भई गए कि अगर गैलीलियो के फांसी दे दियल गए तो ओकर से पृथ्वी जो चलत हले उटा बंद भई गए का ना है ना, एकदम ना। दुनिया चलायमान है ना, चलायमान मतलब कि गतिशील, दुनिया का है गतिशील है ना, ये हमेशा चलते रहा है रुका ना है, से ही बतावत हथी है ना, का है गतिशील है। चलबे कर तक जब तक चांद और सूरज रह तक, जब तक चांद सूरज है तब तक दुनिया चलबे करते है। हमार और तोहर कहले कि हते है ने, हम और तोय कहबक तो ओकर से का हते, चलना टा तो जिंदगी है के नी है ने, चले तो जिंदगी लागे, चले चले बात चले चलल है ने, चले चले जो है अभी का शुरू भेल है बात शुरू भेल है, तो देखा मुँह चला है ने। तो अगर बात करिए तो का चला है आदमी सबके मुँह चला है, जीह चला है, ककरो ककरो कैंची रकम जीह चले है ने, बहुत तेज बोला थी कैंची रकम जीह चले के मतलब कि बहुत बड़बड़ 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 हमेशा कोनो भी बात पर बोले लगा थी। ककरो जो है आँख चला है, नजर चला है, और इशारो जो है का हुआ है चला है ने, हाथ चला है, का चला है हाथ चला है, लात चला है, और ककरो ककरो बातों चला है ने, बात से भी जो है आदमी के काम हो जाए। कोई कहे कि हम कह देबो बस कम्मा ना है तो तब फिर देख लियो। जहाँ तक बात के बात है, जहाँ तक बात चले के बात है, तो ककरो कोई बात चला है तो ककरो कोई बात है ने, तो की ना चले है ने, तो की ना चले तो फिर का चीज है जो ना चला है, हाथ गोड़ चलावे से संबंधित है कि सही से ऊ तो चलबे करतक है ने। मकिन देखा तो ई पेट के है ने, हम इनके पेट के बात कहते थी कि देखा तो ई पेट के येहो चला है, और यदि सच पूछा तो एहे एगो पेटे के चलावे खातिर गोटे दुनिया कारोबार चला है। पेट में अगर हम इनके भूख नहीं लागतलै, प्यास नहीं लागतलै, तो ये तरह के जो है काम हवा है दुनिया में हतलै ना हतलै, है ने। सब पेटे पोसे खातिर जो है अपन अपन काम में लागल रहती। ई बात दिगर है, मतलब कि ई बात बड़ा है कि भर पेट ना सही आधो पेट चला है। बहुत बड़ा बात है कि भर पेट ककरो ना चला है, लेकिन आधो पेट जो है चला है। हमारे देशे तो खालियो पेट चला है, खालियो पेट मतलब कि भूखो पेट चला है ने बिचकुन। लेकिन यदि ई कहा कि हमार देशे यह खाली पेट चलवैया गुलेन के है ने संख्याटा बेसी है, तो हमार देश चल रहल है और धड़धड़ाइले चल रहल है ने। यहाँ कहले थी कि यदि ई बात कहल जाए कि हम इनके देश में जो है खाली पेट वाला आदमी सबके जो है बहुत संख्या है ने, संख्या जो है बहुत ज़्यादा है, तो ये हमार देश के तो तैयो हमार देश जो है कहा रहे चल रहा है और धड़धड़ा के चल रहा है। कतनो आदमी भूखे प्यासे थी फिर भी जो देश का है चल रहा है, रुकल न खाए। आगे का कहते कि जब चले चलावे बात चलल है तो झूठो और सचो की बोले भाई, है ने, सच और झूठ की बोले भाई, है ने। झूठ सच रदबदा के चल रहा है, रदबदा के मतलब कि पहले भी बतलियन कि बहुत तेजी से चल रहा है झूठ और सच भी। यदि प्रतिशत में नापे खोजा है तो 100% झूठ चला है ने। सब जगह जो है झूठ के जंजाल भरल है, सब एकदम झूठ बोल बोल के अपन काम निकाले में लागल रहा थी, है ने। सचो चले है मकिन वह रकम है ने काम चले भर चला है ने। सच भी चला है लेकिन बहुत कम चला है, काम चले भर जो है सच आदमी बोला थी। तोहिन तो जानबे कर रहा है कि झूठ के ऑफिसो चला है ने, झूठ बोले वाला ऑफिस भी खुलल है, सेहो लुका चोरी ना है, आँख देखाड़ चला है ने, एकदम खुलम खुला चला है, लुका छुपी ना। ओकरे से कते कते झूठ के सरदार गुलीन के रोजी रोटी भी चला है ने। तो यहाँ झूठ के सरदार कहे के मतलब है गेलो दलाल, है ने, जे आदमी सबके ठग के है ने फंसावे ला काम करा थी, दलाल सबके यहाँ कहल गेल है ने, झूठ के सरदार है ने, ककरा दलाल सबके। हुआ हकीम हुकाम के हुकुम चला है, जे हकीम हुकाम मतलब कि जे हकीम ककरा कहती, डॉक्टर दवाई बीरो करे वाली के कहती, ओहो सबके जे का चला है हुकुम मतलब ऑर्डर चला है। हुए मुकदमा चला है, वो ऑफिस में जो है ऑफिस के यहाँ बात करल गेल है ना कि ये जो है ऑफिस जो है झूठ के खोल के रखले थी, तो वह तरी हकीम हुकाम के हुकुम चला है, मुकदमा चला है ना कोर्ट कचहरी में, घूस चला है, घूस दिए वाला चला है और घूस लिए वाला भी चला है और घूस दियावे वाला भी चला है। चल हम तोरा घूस दिया दहियो है ने, तो ये परीक्षाएं पास हो जी भी इस तरह से दलाल सब रहा थी। Are तोहनी तो जानबे करा है आज काल ऐखने के चलती है, जे ये सब काम करा है वह सब के आजकल का है चलती है ने, वैल्यू है, मान सम्मान है ने, से कहत हती। जखीन जखीन के चलती चला है ओखिन ठाठ से अपन घर बार चलावा, जखिन के चलती चला है ओखिन जे अपन जो है एकदम शानो शौकत से जो है अपन घर परिवार चलावा थी, कोनो कहीं के समस्या ना है वह हन से बतावो थी डॉक्टर जी हम इनके के BN Ohdar. आगे बात करिए तो आगे बात यहाँ कहल गया है कि आज काल एगो चीज बड़ी जोर चल गेल है, ऊ है चोरी के चले के, है ना। चोरी चले के जो है बात आजकल जो है बहुत जोर पकड़ले है। चोरी तो अंते पंते हवा है मकीन एगो ठावे वो चला है ना, और ऊ ठावे है जहाँ परीक्षा चला है ना। चोरी तो जहाँ तहाँ हबे घरा है, लेकिन जो है क्या बोले थे कि परीक्षा में भी जो है आजकल क्या हुए थे चोरी चला है। मैंने यदि परीक्षा चला है तो चोरी चलबे करा है ना, अगर परीक्षा हो रहा है तो बिना चोरी के परीक्षा ना है, यदि चोरी ना आए चले तो परीक्षा ना चल तक है ना, बिना चोरी के परीक्षा ना चल तक। जानबे घरा है कि कहाँ कहाँ सेटिंग भिड़ा के अपन जो है आदमी सब लागल रहा थी, चोरी पचारी करबे घरा थी, चिट पुर्जा परीक्षा में लगबे घरा थी है ना। मकीन ना चले तो सवाले न खे, कहा थी आगे कि मकीन जो है ना चले वाला बात तो यहाँ है न खे है ना, एक प्रश्न उठबे ना घरा कि ना चलते से। हम तो पहले ही कहल हलो कि सब टाय चला है। इसे कहते कि हम तो पहले कह रहे हैं कि दुनिया में जो है सब कुछ जो है चला है। सैले चोरियो चलतक और परीक्षो चलतक, है ने। कहते कि चोरियो चलतो और परीक्षो चलतो। फिर कहते कि आज तक ककरो इतना चलती नहीं चलल है कि चोरी चले के रोक दे, है ने। आज तक ककरो ऐसा नखै भेल कि जे चोरी है रहे ओकरा रोक दे। कटियो कटियो चलता, कटियो कटियो मतलब एकदम तनी तनी बहुत कम चलता, मकीन चलते जरूर, है ने। बाहर बाहर ना चले, है ने, बाहर बाहर चोरी ना चले ना सही, मकीन भीतर भीतर तो चला है, लुका छिपाए के चलबे कर है ने। से कहते थी के रोके पारते एकरा, है ने, लुका छुपाए के चलावे में जो है एकरा के रोके पारते। मान लेली पूरा पूरी किताब खोल के ना चले, मकीन पुर्जी चले में कोई रोके पारतक भला, है ना। चोरी करे वाली जो है अपन दिमाग अपन जो है बुद्धि लगाइए ले थी कानून कानून। फिर आगे का कहा थी कि अच्छा तो भाई चलते चलते एगो बात चलावे खोजा हो, यदि आपने अपन घर परिवार, अपन समाज, अपन राज्य, अपन देश और दुनिया के चलावे खाओ और बेस से चलावे खाओ, खूब चलावे खाओ, है ने, आगू आगू चलावे खाओ, तो एकर लागिन ई जरूरी है कि एगो ऐसन स्वास्थ्य परंपरा चलावा जे बहुत बहुत बछर तक जे है चल जाए, है ने। तो कहत ही कि अब लास्ट में चले चले बेरा में जो है तोहिन से एके बात जो है हम चलावे खोजा, मतलब कि तोहिन के बीच में अपन जो है संदेश अपन मैसेज राखेल खोजा कि अगर अपन जो है घर परिवार के चलावेल खोजा, समाज के बढ़िया चलावेल खोजा, अपन राज्य के बढ़िया चलावेल खोजा, अपन देश बढ़िया चलावेल खोजा, दुनिया बढ़िया चलावेल खोजा, है ने, तो का करे तो खूब चलावे खो, मतलब बेस से चलावे को, मतलब कि आर बेस से चलावे को, मतलब और जे हियाँ चल रहा भ्रष्टाचार ना होवे के चाही, चोरी चकारी ना होवे के चाही, कोनो तरह के दलाली वाला काम ना होवे के चाही, है ना, बढ़िया से चले के चाही। और फिर अपन कोई भी देश समाज है ओकरा आगू आगू मतलब आगे आगे चलावे खाओ, तो एकर लागल जो है एगो अपन समाज में अपन देश में अपन राज्य में ऐसा परंपरा के चलावे हतो जेका हो पूरा स्वस्थ हो, मतलब कि बहुत बढ़िया हो, जेका जे है सबके लिए भलाई के रास्ता में हो, है ना, या फिर भलाई के साथ जो है चले। इस तरह से चोरी छुपी वाला काम ना चले, ककरो सतावे काम ना होवे के चाही, है ना, सबके ले दे के सुंदर तरीका से, है ना। ये जो भ्रष्टाचार फैल रहा है पूरा देश में दुनिया में वो ना हो, इसके चलते जो है हम इनके बढ़िया रकम के कोनो उपाय करके जो है और नियम कानून लगाए के जो है ई समाज में चले है, से बात कहत थी कि डॉक्टर BN Ohdar जी, है ने, जे कहते आगे आवे वाला बहुत बछर तक, बहुत बहुत बछर मतलब कि बहुत लंबा समय तक जो है ई चलता है ने, और ककरो कोई तरीका कष्ट ना हेतै, कोई दिन दुखी जो है एकर से शोषित ना हेतै, से बात कहले थी के ई डॉक्टर BN Ohdar. और इस तरह से हमिन के जो है सब टा चला है वो हमिन के का है गए खत्म है गए, सब टा चला है निबंध में इतने कुन ई बतैले थी डॉक्टर BN Ohdar. अब एकर आगे जो है हमिन पढ़बै कौन चीज संस्कृति के ऊपर जो है हमिन के समस्या है उला के बारे में पढ़बै, का लिखले थी ओकर में सेटा, है ने। ओकर बाद पढ़बै हम खड़ा हो, है ने, हमहू खड़ा हो। तो आज के लिए इतने कुन रखा ही, पसंद भल हेतन, है ने, पसंद आयल हेतन वीडियो तो जरूर से लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करके अपन जो है दोस्त संगे सब जगह जो है एकदम फैला दिया। और कैसन लागलो सोहटा जो है कमेंट करके जरूर बताइए। तो चला मिल अपन आवेला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए तो इन्हें से विदा लियन। जय हिंद, जय भारत, जय झारखंड।